सिरपुर के विश्व धरोहर ल बचाए बर महासमुंद के खैरझिटी, कौआझार, मालीडीह के किसान अउ गरीब अउ स्थानीय नागरिक मन आंदोलन करत हें। ये ग्रामीण मन के कहना हे कि सिरपुर में कतकोन विरासत अउ ऐतिहासिक स्थान मौजूद हे। एला देखत इहां कोनो भी प्राइवेट कारखाना ला स्थापित करे से पहिली सरकार ला सबो पक्ष ला ध्यान देना चाही कि जेखर ले सिरपुर के विरासत अउ ऐतिहासिक स्थल ला कोनो किस्म के नुकसान झन होवय। ए मुद्दा ल लेके किसान मोर्चा द्वारा पिछला 12 महीना ले अखंड धरना अउ सत्याग्रह चलत हे। एक साल से महासमुंद के हाईवे में आदिवासी किसान, छत्तीसगढ़िया किसान और बुद्धिजीवी लगातार सत्याग्रह कर छत्तीसगढ़ की दुर्दशा पर माननीय भूमिपुत्र भूपेश बघेल को भेंट मुलाकात पर 702 पेज का ज्ञापन देकर यह निवेदन किया कि आपके जिलाधीश किसानों से, मजदूरों से नहीं मिलते। भूपेश बघेल जी ने तत्काल जिलाधीश को निर्देश दिया कि एक सप्ताह में किसानों से मुलाकात कर प्राथमिकता से समस्या का समाधान करें। आंदोलनकारी किसान मन के प्रदेश अध्यक्ष अनिल दुबे के कहना हे कि सरकार ह ओमन के आंदोलन ला दबाए के घलो कोशिश करत हे, फेर किसान मन अपन मुद्दा ल लेके कोनो किस्म के दबाव में आए बर तैयार नइ हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।